जो है हाँ भाई सेटिंग हो गई का ए भाई अच्छा साउंड वाला भैया हाँ एक मंच पे हम और गोलू दोनों गए थे साउंड वाला भैया सेटिंग आप भी कर लीजिए घर में कोई आपका होगा तो हमसे भी सेटिंग करवा दीजिए हम सेटिंग घर में होगा लोग ना आपके किसी की हम सेटिंग तो करवा गाना दीजिए सुना के नु सेटिंग करो हां जी हम मुखिया जी इतनी जलन है तो आप घर वाले से किसी को लाके सेटिंग करवा दीजिए जब नहीं है आपके पास तो बैठबा कि ना सीताराम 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 गरबो जदी की जइबू होली आई ओही दिन बुझाई कैला हरि के भजनिया कैला हरि के भजनिया एक दिन देहिया होई पुरनिया जवनिया मेरा तो खास कर छोड़ दीजिए इनका भी जवनिया काम में आई ना एक दिन खूब रुलाईला जवनिया काम में आई ना हो जा खूब रुलाईला कैला भजन गावे के बा कैला हरि के भजनिया एक दिन देहिया होई पुरनिया जवनिया जवनिया काम में आई ना एक दिन खूब रुलाईला घर कुछ देबो क्या भजन गावती है कि जवनिया नहीं नहीं भजन नहीं गा रहे हैं अरे साउंड वाले भाई राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम अरे पापा जी के मम्मी जी के क्या बात है लाइट का कौन का गाना सुनो सब ठीक बा पापा जी के मम्मी जी के अरे बाहर के बावजूद के काट के पापा जी के मम्मी जी के बाहर के बावजूद के अरे ये निशाया खमूद के गोरा में आ जाई हकूद के ये निशाया खमूद के तहरा लाल लाल उठवा से मोध चुएला काजरा रे कोनो खीता के लुकोरे छुएला अगर ये महफिल में केहू संगीत प्रेमी बा हां जी सभे बा सभे बा लेकिन सबसे नंबर 1 हम देखतनी हां हां जेकरा अच्छा नहीं खेला हां जी जब बीच में गीत भड़ा जाला तो ये ओरिजिनल श्रोता होला ओमे हमार गार्जियन बनी सही हम बात बुझत नहीं तब कि काहे लोग निशा के गोलू के नइखे होखे दे बीचवा में के आ जाते आओ जय दिखिसियाई मत हमनी के सब कलाकार संगे बनी जा तब का कि तहरा लले लले उठवा से अरे मोध चुएला काहे हमार हक नहीं खेका जी नहीं अकाज भाई कामेश्वर भाई यूपी के बा बुलडोजर वाला बाबा बा ई चलते दिक्कत नहीं हम समझते हैं कि भैया हमारे संगीत प्रेमी बानी चाचा बानी अकाजा रे कोन खीता केलू करे छुला तोरा में सवाद भेटाई एनिए ना भाई लोग तू जानो तोरा में सवाद भेटाई अरे लोलो बुधिया अमरूद के अच्छा अरे ये निशा अरे ये निशा या खमूद के कोरा में आ जाई हम पियवा मिलल बा सारा विदेहिया बोलल ये सखी पियवा मिलल बा सारा कामेश्वर भैया गहमर एशिया के सबसे बड़ा गांव गहमर बहुत बहुत आशीर्वाद
हमारे धोती ना हो कि पियवा मिलल बा सारा देहिया गोलल ये सखी हम पुरोहित के जाति देहिया गोलल ये कि देहिया गोलल ये सखी देहिया गोलल ये सखी बहुत सुंदर सखी देहिया गोलल ये सखी देहिया गोलल ये सखी टपियावा मिलल बा सारा देहिया गोलल ये टपियावा मिलल बा सारा देहिया गोलल ये सखी कबो नाही ध्यान उठाने वेला में हर पर लाइन बनावत दिया आवेला लाइन बनावत दिया नहीं बना दी मेरा ही गाना है सब गाना आपके साथ जो पहले गाते थे छोड़ दिए क्योंकि डुइट अब करती नहीं कहीं हूँ। एकदम उठा के ली होले राजा जी बैठा के ली होले राजा जी उठा के ली होले राजा जी बैठा के ली होले राजा जी अरे चुमा गोरे गाल को पटा के ली होले राजा जी चुमा गोरे गाल को पटा के ली होले कबो नहीं ना रुक ध्यान- रुक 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 अरे रुक रुक फुसिला के ली होले राजा जी बहला के ली होले राजा जी फुसिला के ली होले राजा जी बहला के ली होले राजा जी अरे भोरा वाले कोरा वाले सटा के ली होले राजा जी गिरा दे ऐसे कैसे गिरने दूंगे अरे चुमा गोरे गाल पो पटा के ली होले राजा जी हमरा गार्जियन के जाए के बा बहुत गार्जियन आइल बानी रुक जा एगो गाना के फरमाइश बा उ पूरा कर दे तनी उन्नीसा भी गई हन आ भाई हमार धनंजय भी गई हन भाई ले भैया माइक ले हम अकेले गए तो अच्छा भी ना लगी ऐसे कि हम अकेले गा चुकल बानी दिलीप भाई जी जी मुखिया जी कि सुन तनी स्केल बढ़ावा दे रुको ऊपर बढ़ाए डी कर लीजिए डी कर लीजिए डी डी डी